जय जोहार संगवारी हो, त मोर छोटे से ब्लॉग म जम्मो संगवारी मन के स्वागत हे। त मैं दिखात हव कि अम्मा पापा मन काम बूता करत हे, महूँ जल्दी रांध-गढ़ के काम बूता म लगहूँ संगवारी हो। त देखा, ई मन ह पूरा सीताफल ला काट डरे हेवय। ए दे पेड़ ला, पानी नइ आवत हे, पूरा कचरा मोला फेंक देही कति बारी पार के देखावत हेवय। देते ये दे फरत तेला। पूरा फरत हे तेल ला काटत संगवारी हो, सीताफल ला पापा ह। अब काला खाही सीताफल ते जानही। जल्दी महूँ ह बहारहूँ उहारहूँ संगवारी हो, घर उर ला साफ उफ करके, तेकर बाद एती बारी पार ला पूरा साफ सफाई करना हे आज। पूरा नार उर चढ़त हे मस्त संगवारी हो, एदे करेला उरेला के पूरा इमन ला आज पूरा कांदी उंदी सब ला साफ करबो संगवारी हो। फरत फूलत ला काट दी सीताफल। पूरा महूँ देखे गे हँव, पापा पूरा काट दे हे। पूरा काट दे। बता। अब काला खाही तू ही जाना। अब तै काला खाबे, तोर बात मानही त जा कहिबे। हाँ, हमर बात तो नहीं मानी, हमर बात तो नहीं मानी, पूरा काट दे। सांप सरूप चघही त भारी हुसियारी मारत हे, जब काट दीच, काट दीच कहिके। हैं? कोन पेड़ ला? उही सीताफल ला, कहाँ कोई के? ओला खाए ल त एक ठन नहीं पाते, बिहिए चला नहीं पाते, त ओला पाबे त, हैं? पीछू के ला? ओला पूरा सब खतम कर दिही वो। कांटा रूंधबो का? समझ गए? भारी जग शिकायत करे ला हे मोर करा, काटत हे कि का? काटन देना। हमर ब्लॉग पसंद आइस होही त सब्सक्राइब कर दू, लाइक शेयर जरूर कर। काट काट मारना चाहती है।